हर जन्म वर्गो वठी हर जन्म वर्गो मिठा महरान में मिलबो मिठा महरान में मिलबो खत्म ऊंधाए की वींदी खत्म ऊंधाए की वींदी किथे चांदान में मिलबो मिठा महरान में मिलबो हेमू कालाणी सिंध तां कुर्बान थी वयो हेमू कालाणीअ जी कुर्बानी असां खां कॾहिं बि न विसरंदी। अंग्रेज़नि हेमू कालाणीअ खे चयो माफ़ीनामे ते सही कर। हेमू कालाणीअ चयो इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद ऐं पंहिंजी जान ॾेई सघां थो पर सिंध सां गद्दारी न कंदासीं। उन्हनि जा अन लखे कहता शहीदनि जे रत सां शहीदनि जे रत सां रतीला लाण में मिलबो मिठा महरान में मिलबो वठी हर जन्म वर्गो वठी हर जन्म वर्गो मिठा महरान में मिलबो मिठा महरान में मिलबो उन्हनि जा अन लखे कहता शहीदनि जे हेमू कालाणी सिंध जी आज़ादीअ लाइ अंग्रेज़नि सां विढ़ंदे शहीद थी वियो। हेमू कालाणी खे जॾहिं अंग्रेज़नि चयो त पंहिंजे दोस्तनि साथियुनि जा नाला ॿुधाए त आउं तोखे छॾे ॾींदासीं हेमू कालाणी चयो त हीअ त हिकु ज़िंदगी आहे जेकॾहिं 100 ज़िंदगी हुजे हा बि सिंध तां कुर्बान करे छॾियां हा।